जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय राधा रानी की जय। आज आज श्रीमद् भगवद गीतार कथा नय, आज शुधु और शुधु कृष्णेर कथा, कृष्णेर 8শততর नाम, शुधु कृष्णेर कथा। जय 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 गोविंद गोपाल गदाधर, कृष्णचंद्र कर कृपा करुणा सागर। जय राधे गोविंद गोपाल बनमाली, श्री राधार प्राणधर मुकुंद मुरारी। हरि नाम बिने गोविंद नाम बिने, विफले मनुष्य जन्म जाए दिने दिने। दिन गेल मिछा काजे, रात्रि गेल निद्रा, ना भजनु राधा कृष्णेर चरणेर बृंदे। कृष्ण भजिबार तार संसार आयुनी, मिछा माया बद्ध हये भिक्ष सम हयनि। फले रूपे पुत्र कन्या डाल भांगी पड़े, काल रूपे संसारेते पक्षबासा करे। जखन कृष्णेर नाम रइल देवकी उदरे, मथुराते देवगण पुष्पबृष्टि करे। वसुदेव राखिल आइल नंदेर मंदिरे, नंदेर आलोय कृष्ण दिने दिने बाड़े। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण। श्री नंदन राखिल नाम नंदेर नंदन, यशोदा राखिल नाम যদুবাসাধন। उपानंद नाम राखे सुंदर गोपाल। ब्रजबालक नाम राखे ठाकुर राखाल। सुबल राखिल नाम ठाकुर कान्हाई। श्रीदाम राखिल नाम राखाल राजा भाई। ननीचना नाम रखे जात गोपनी, कालसोना नाम रखे राधा विनोदिनी। कुबजा राखिल नाम पतित पावन हरि। चंद्रावली नाम रखे मोहन बंशीधारी। अनंत राखिल नाम अनंत ना पाइया। कृष्ण नाम रखे गर्ग ध्यानत जानिया। अर्णव मुनि नाम रखे देव चक्र पानी। बनमाली नाम रखे बनेर हरिणी। गजहस्ती राखे नाम श्री मधुसूदन। अजामिल नाम रखे देव नारायण। पुरंदर नाम रखे देव श्री गोविंद। द्रौपदी राखिल नाम देव दीनबंधु। सुदाम राखिल नाम दरिद्र भंजन। ब्रजवासी राखे नाम ब्रजेर जीवन। दर्पहारी नाम रखे अर्जुन सुधीर। पशुपति नाम रखे गरुड़ महावीर। युधिष्ठिर नाम रखे देव जदुभर। विदुर राखिल नाम कांगालेर ठाकुर। बासुकी राखिल नाम देव सृष्टि स्थिति। ध्रुवलोके राखे नाम ध्रुवेर सारथी। नारद राखिल नाम भक्त प्राणधन। विश्वदेव राखे नाम लक्ष्मी नारायण। सत्यभामा राखे नाम सत्येर सारथी। जामवंती राखे नाम देव योद्धापति। विश्वामित्र नाम राखे संसारेर सार। अहिल्या राखिल नाम पाषाण उधार। भृगुमुनि नाम रखे जगतेर हरि। पंचमुखे राम नाम गान त्रिपुरारी। कुंजकेशीर नाम रखे बलि सदाचरी। प्रहलाद राखिल नाम नरहिंस मुरारी। बलिष्ठ राखिल नाम मुनि मनोहर। विश्वावसु नाम रखे नव जलाधर। सत्यक राखे नाम गोवर्धनधारी। प्राणपति नाम रखे जत ब्रजनारी। अदिति राखिल नाम आरती सुदन। गदाधर नाम रखे जमल अर्जुन। महायोद्धा राखे नाम भीम महाबल। दयानिधि राखे नाम दरिद्र सकल। हरि बोल हरि बोल हरि बोल। वृंदावन राखे बृंदादुति। बिरजा राखिल नाम यमुनार प्रति। बानीपति नाम रखे गुरु बृहस्पति। लक्ष्मीपति राखे नाम समस्त सारथी। सन्दीपनी नाम रखे देव अंतर्जामी। पराशर नाम रखे त्रिलोकेर स्वामी। पद्मजनी नाम रखे अनादिर आदि। नट नारायण नाम राखिल संवादी। हरे कृष्ण नाम रखे प्रिय बलराम। ललिता राखिल नाम दुर्बादल श्याम। विशाखा राखिल नाम
অনঙ্গ মোহন। সুচিত্রা রাখিল নাম শ্রীবংশী বদন। আয়ন রাখিল নাম ক্রোধ নিবারণ। চণ্ডীকেশী নাম রাখে কৃদন্ত শাসন। জ্যোতিষ্কী রাখিল নাম নীলকান্ত মণি। গোপীকান্ত নাম রাখে সুদাম ঘরণী। হরিবোল হরিবোল হরিবোল। কৃষ্ণের ভক্তগণ নাম রাখে দেব জগন্নাথ। দুর্বাসা রাখেন নাম অনাথের নাথ। রাসেশ্বর নাম রাখে জাতক মালনী। সর্বযোগেশ্বর নাম রাখে শিবানী। উদ্ধব রাখিল নাম মিত হিতকারী। অকুরুল রাখিল নাম ভব ভয়হারী। গুঞ্জামালী নাম রাখিল নীল পিতবাস। সর্বত্রবেতা নাম রাখে নাম দৈবপায়ন ব্যাস। অষ্টসখী নাম রাখে ব্রজের ঈশ্বর। সুরলোকে নাম রাখে অখিলেশ্বর। বৃষভানু নাম রাখে পরমেশ্বর। স্বর্গবাসী নাম রাখে দেব পরস্পর। পুলমা রাখে নাম অনাথের সখা। রসসিন্ধু রাখে নাম সখী চিত্রলেখা। চিত্ররথ রাখে নাম আরতি দমন। পুলস্ত্য রাখিল নাম নয়ন রঞ্জন। কাশ্যপ রাখে নাম ব্যাস রাসেশ্বর। ভাণ্ডারিক নাম রাখে পুণ্য শশাধর। সুমালিক রাখিল নাম পুরুষ প্রধান। পুররঞ্জন রাখে নাম ভক্তগণ প্রাণ। রজকিনী নাম রাখে নন্দের দুলাল। আহ্লাদিনী নাম রাখে ব্রজের গোপাল। দেবকী রাখিল নাম নয়নের মণি। জ্যোতিষ্ময়ের নাম রাখে যজ্ঞ বালক্য মুনি। অত্রিমুনি নাম রাখে কোটি চন্দ্রেশ্বর। গৌতম রাখিল নাম দেব বিশম্ভর। মরিচ রাখিল নাম অচিন্ত অচ্যুত। জ্ঞান অতীত নাম রাখে সনকাদি সুত। রুদ্রগণ নাম রাখে দেব মহাকাল। বসুগণ রাখে নাম ঠাকুর দয়াল। সিদ্ধগণ রাম রাখে পুতনা নাশন। সিদ্ধ রাখিল নাম কপিল তপোধন। ভণ্ডারী রাখিল নাম অগতির গতি। মৎস্যগন্ধা নাম রাখে ত্রিলোকের পতি। শুক্রাচার্য নাম রাখে অখিল বান্ধব। বিষ্ণুলোকে নাম রাখে দেব শ্রী মাধব। যদুঘন নাম রাখে যদুকুলপতি। অশ্বিনী উমার নাম রাখে সৃষ্টির স্থিতি। আয়েম্মা রাখিল নাম কাল নিবারণ। সত্যবতী নাম রাখে অজ্ঞান নাশন। পদাক্ষ রাখিল নাম ভ্রমর ভ্রমরী। ত্রিভঙ্গ রাখিল নাম যত সহচরী। বঙ্কচন্দ্র নাম রাখে শ্রী রূপম মঞ্জরী। মাধুরী রাখিল নাম মোহন মনোহারী। মঞ্জুমালী নাম রাখিল অভীষ্ট পূরণ। কুটিলা রাখিল নাম মদন মোহন। মঞ্জুরি রাখিল নাম করমভন্দ রাস। ব্রজবন্ধু নাম রাখে পুণ্য অভিলাষ। আমি রাখি আমার শ্যাম আমার শ্যাম আমার শ্যাম। জয় শ্রীকৃষ্ণ জয় শ্রীকৃষ্ণ জয় শ্রীকৃষ্ণ।